उसने बघवा सपना देखिस गा, बघवा सुते सुते, अउ सुते रहय बघवा, तब वो सपना देखिस, ददा, मैं हाथी ल खात हूँ कहिके। अउ राजा के हाथी रोज जंगल में चारा चरे ला आय जी, ओला देखे रहिस होही। तब बघवा कहाथे, मैं हाथी ल खात हूँ कहिके। अउ बट ले आँखी ल खोलिस नी, तब वो डारा खात खात हाथी रोज आय, अउ रोज हाथी चरे ला आय नी जंगल में, तब ओला कोलिहा अमराय, कोलिहा। सियार जी अमराय अउ कहय हाथी ल, अरे हाथी, राजा के हाथी से हमर जंगल में डारा खाय ला आथस, कइसे? प्रणाम कर मोला त डारा खाबे कहय। कोलिहा ल पाँव परही गा हाथी ह। हाथी घुसिया जाय, एक घांव खूंदहूं तोर पोटा पानी निकल जाही दोकहा। तोला मैं पाँव परहूं रे? अइसे किहिस, एक दिन उसने किहिस, दू दिन किहिस, एक दिन कोलिहा अउ आगे। हाँ, ए हाथी, ते मोर सरन में हो का? अइसे किहिस, कतक दिन ले बिचारा उसने कहा, ले रे तोर सरन में हों कहि दिस हाथी। कोलिहा ला, अब कतक लागही ओकर संग, ले तोर सरन में हों कहि। तब तो कोलिहा कथे, हाँ, जंगल में जतका डारा हे सब ला खा सकथस, अउ कोई संकट होही त मोला बलाबे किहिस गा। कोलिहा के पावर बढ़ गे, हाथी पाँव परिस त। अउ चल दिस त बघवा सपना सपनाय रहय, मैं हाथी ल खात हों कहिके, हाथी डारा खात खात, वो बघवा के आघू म चल दिस, बघवा खड़े होगे, नख ल टेंत हे हाथी, अब तोला डारा खाय के जरूरत नहीं, कइसे? अब तो तोला मैं खाहूं यार, अउ काला डारा खा। हाथी घबरा गे महाराज, ते जंगल के राजा, अउ सब जीव के रक्षा करे बर तोला राजा बनाय हन, ते हमला खाबे जी, हम सपना सपनाय हन गा, तोला खाबो कहिके, अउ ते आघू म आगे मतलब तोला खाहूं, अइसे किहिस नख ल टेंन लग गे। हाथी घबरा गे, हे भगवान, मोर प्राण नी बाँचे, कोन ला बलांव? त वो कोलिहा ल बलाइस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। है नी? अरे जंगल के कोतवाल, जंगल के कोतवाल, अरे कोलिहा आगे भैया। कोलिहा आगे भैया। हाथी पुकारे, हाथी पुकारे, मोर प्राण बचा ले भैया। मोर प्राण बचा ले भैया। गुनउल होगे रे, गुने ल पड़ गे ना। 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 गुनउल होगे ना, गुनउल होगे जी, हाथी ला जन दे सुनउल होगे। गुनउल होगे जी, हाथी ला जन दे सुनउल होगे। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापन गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया परे कहत रबे ददर ददर हाय। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। गुनउल होही ना, तोला जन जन के सुनउल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाथी पुकारे लगे, "ए कोलिहा महाराज, मोर प्राण ल बचा ले, ए हाथी मोला खाहूं कहत हे," किहिस त तो कोलिहा दौड़े लग गे। "हुआ, हुआ, क्या हुआ?" कहे, वो आगे गा। कोलिहा, "का होगे हाथी?" कथे, "देख न जी, ए मोला खाहूं कहत हे," कहे लग गे, "मोर प्राण ल बचा ले।" बघवा के आघू म कोलिहा खड़े होगे, "ए राजा साहब, तोला राजा बना दे हन, ते जेला पाबे तेला खा देबे जी।" बघवा कथे, "मैं सपना सपनाय हंव भई, अउ सपना सत्य होता है। अब मैं हाथी ल खाहूं, अब इहां फैसला नहीं हो सके। कइसे? चलो हाई कोर्ट चलेंगे कि।" हाँ, ये बड़े मामला है भैया, अब इहां नहीं बन सके। कइसे? "चलो हाई कोर्ट में जाएंगे, काम नहीं टूटे फैसला की।" त कहाँ जाबो? कथे, "चलो वो टीप डोंगरी में बइठे वो मंदिर वाला, ओकरे कर चलो।" "वो कोन हे?" कथे, "शंकर जी हे, अउ उही फैसला करही। सपना सत्य होता है, कहीं नहीं ते खा लेबे।" अइसे किहिस गा। बघवा कथे, "ले चलो," किहिस। आघू म बघवा, पाछू म हाथी, अउ कोलिहा भतका म जाके सुत दिस गा। हाथी कथे, "रे चल ना भैया, ते गवही हा। अउ उहां नी जाबो, आधा बीच में खा दिही ये बघवा, एकर का ठिकाना हे? चल।" कोलिहा कथे, "मोला बुखार हे भैया, मैं नी जा सकूं। मैं तुमन ला रद्दा बता देंव, जा सकथो।" "चल, चल भई, मोर प्राण ल बचा।" "त मैं रेंगे बुले नी सकों," किहिस। हाथी कथे, "तोला बइठार के मैं लेगहूं, चल।" गवही रथे ते मन उसने, जे दिन पेशी जाना रही, ते दिन अंते टरक दिही। मोर काम हे भैया, मैं नहीं जांव। तोर खर्चा पानी सब ल दूहूं यार, चल, मैं बइठार हूं भैया, पेट्रोल ल मैं डलहूं। ओकर पांव परबे तब जाही, कोलिहा ल उसने मौका मिले, हे नी? कोलिहा ल कथे, अउ चल मैं बइठार के, हां, उसने वही बन जाही भाई के। अउ हाथी बइठी तहन कोलिहा ओकर पीठ में चघ गे। आघू म राजा बघवा रेंगत हे, पाछू म सबले बड़े हाथी, अउ ओकर पीठ में कोलिहा, अउ कोलिहा देखे जानवर मन ते मन पांव पर, ये विधायक में खड़े होही यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जंगल के राजा एकर अगुवानी करत हे, अउ सबले बड़े जानवर हाथी जेकर पीठ में बइठे हे, कइसे? त ये जरूर विधायक बर खड़े हे तइसे लाग। ओ हाथी अउ बघवा ल पांव नइ परे, ओ कोलिहा ल पांव परे सब जीव मन। जोहार महाराज कहा, जोहार, तोर आवाज पास कर दूहूं कहा। ये कोलिहा के पावर बढ़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लग गे ददा। अउ जइसे शंकर जी कर गिस हे, हे नी? हां, हाथी ल कथे, हां, चिल्ला, वो मंदिर में बइठे हे, निकलही अउ तुंहर फैसला कर दिही। पूछ ले कूदिस अउ डारा बूटा में जाके सुत दिस गा कोलिहा। अब पुकारे लग गे हाथी हा, "ए भोलेनाथ, मोर प्राण ल बचा ले महाराज।" चिंघाड़िस गा। अब भोलेनाथ कथे, "हाथी अउ बघवा काबर आए हे?" निकलिस भोलेनाथ, "का हो गे रे हाथी? जंगल के राजा बघवा कइसे आए?" बघवा कथे, "महाराज, मैं सपना सपनाए हंव, हे नी, ये हाथी ल खात हंव कहिके, त सपना सत्य हे ते झूठ होथे, तेल बता दे महाराज।" बघवा उसने किहिस, "मैं सपना सपनाए हंव, अउ सपना सत्य हे ते झूठ हे, तेला बता।" शिव जी गम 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 भांग पिए हे ददा, हे नी। शिव जी कथे, "सपना सत्य होता है बेटा," कहि दिस गा। शिव जी उसने कहि दिस, "सपना सत्य होता है, अउ सत्य होता है" किहिस तहां तो बघवा नख ल टेंथे, "फोकट ये कोलिहा के बुध में रेहेंव मैं, अतका जुवार ले मोर नाश्ता हो जाय रहितिस," कहिके नख ल टेंथे तहां हाथी रोए लगे, "हे भगवान, ये हाई कोर्ट में आएन ते फैसला ओकरे डहर हो गे। हे कोलिहा महाराज, ते कहां ददा, मोर प्राण ल बचा ले।" ओतकी जुवार कोलिहा आंखी रमजत निकलिस गा। "का हो गे हाथी?" कथे, "वो तो फैसला ओकरे डहर चल दिस।" कइसे किहिस शंकर जी? "सपना सत्य होता है" किहिस हे। अउ बघवा मोला खाही, मोर प्राण ल बचा। "ए बघवा, खाए बर खाबे, सपना सत्य है" किहिस ना? कथे, "हव।" "हां, त ते खा सकथस जी।" ओ हाथी कहाथे, "मोर डहर हे, दूनों कर डहर हे, ते चुपे रहना। रहा, रहा, मोला पूछन दे," अउ किहिस शिव जी, "मैं गवाही जी, मैं जानहूं त तो।" अइसे किहिस, तब कहे लगे भोलेनाथ, कथे, "का हो गे रे कोलिहा? सपना सत्य होता है, झूठ होता है, तेल बता।" कथे, "सपना सत्य होता है बेटा।" "सपना सत्य होता है ना?" कथे, "हां।" "ये बघवा, ये हाथी खा सकथे?" "हां।" "त एक ठन महूं सपना सपनाए हंव," किहिस कोलिहा। "का सपनाए रे? ते सपना सत्य होता है केहे हस ना?" कथे, "हव।" "हमू सपनाए हन, त हमरो सपना सत्य हे?" कथे, "हव।" "तब बता का सपनाए तेला।" "त सुन," किहिस। कइसे? "पार्वती सन मोर भांवर परत हे कहिके सपनाए हंव," किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के जम्मो गांजा के नशा उतर गे। "सपना झूठ होता है," कहि दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बघवा खाहूं कहत रहे ते सीट ले हो गे गा। "सपना झूठ होता है, सत्य नहीं होता है," अइसे कहि दिस गा, हे नी? "सुते सुते सपना देखे ना रे बघवा?" कथे, "हव।" "हां, त सुते रहबे तेकर का ठिकाना हे यार, वो सत्य नहीं होय," अइसे कहि दिस। बघवा का करे, गय कहिके वापस हो गे। हाथी कोलिहा के पांव परत हे, "अच्छा करे ददा, मोर प्राण ल बचा दे।" कोलिहा टीप में बइठ गे, "हमर रहत ले खाही सकही वो ह," अइसे कहा। कोलिहा के पावर बढ़ गे, हाथी झलोक चल दिस, बघवा झलोक चल दिस। शिव जी ओती ल घुसिया गे, "तो कहा तोरे सन में भांवर परही रे पार्वती," कहि। जब त्रिशूल धर के दौड़ाइस ददा, तागा, "बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों।" बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। चले लगे, कोलिहा भागत हे दंदन दंदन। शिव जी कथे, "तोरे सन में पार्वती भांवर परही रे, आज तोर प्राण नी बांचे," कहे। जब कुदाइस त कउहा जरी निकले रहय, पूरा पानी आय रथे, खोलाय नइ रथे गा। उही कउहा जरी में भसरंग ले खुसर गे ददा। हब ले गोड़ ला धर डारिस, ओ पानी रहय, हे नी, हब ले धरिस गोड़ ला। अउ कोलिहा खुसरे खुसरे कथे, "शंकर जी मोला धरे ल धरही, ओ तो कउहा जरी ल धरे हे," कहिस। शिव जी कउहा जरी ल धरे होहूं कहिके ओला छोड़ दिस अउ कउहा जरी ल धर डारिस। भस ले निकलिस, कोलिहा भाग गे। शिव जी कथे, "वाह रे कोलिहा, मोला ठगे हस रे, कते दिन नियम रहूं?" कहिस। त शिव जी कोलिहा ल पकड़े बर मैन के डोकरी बनइस, मैन, चुंबक, मैन के डोकरी बनइस, वहां बड़ भक्का लाडू धरा दिस। कोलिहा आइस गा, आइस ते देखिस ते भक्का लाडू धरे। कोलिहा कथे, "हुआ, हुआ क्या हो ये डोकरी, ये भक्का लाडू दे," कहा। वो मैन के गोठियाही गा, "नी देबे त एक तमाचा दूहूं," कहिके हाथ ला अइसे कर दिस, चटक गे ददा। ये छोड़ कहिके एला चटकिस, यहू चटक गे, गोड़ में मारिस, वहू चटक गे, झूलत हे कोलिहा। ओतकी जुवार शिव जी पहुंचिस, अभी कइसे, कइसे तोरे सन भांवर परही रे, धड़ाक ले दे, हुआ, हुआ कहा। आज ले मोर सराप हे, चार पहर के रात होथे, चार पहर में तुमन ला नरियाना पड़ही। अउ एक कोलिहा हुआ, ते सब कोलिहा हुआ, अउ जे नी नरियाही, मरी जही कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उ दिन ले कोलिहा ल सराप हे, जड़कल्ला के दिन में एक ठन कोलिहा चिल्लही नी, हुआ, हुआ कही तहन सब कोलिहा हुआ, हुआ कथे, अउ नी नरियाय नी, मरी जथे। शंकर जी के सराप हे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।